एक आदमी था, था फौजी, दोनों बीर मर्द थे। अच्छा, उनका फिर तीन बालक हो गए, एक छोरी, दो छोरे तो हो गए। अच्छा, फौज में तो आंदा, आने बालकां का कदे कुछ ल्यांदा, कदे कुछ ल्यांदा। वो घणा खर्चा करया करदा। तो छुट्टी आंदा, अर बालकां का सामान ल्यांदा, कुछ खेलण का, खाण का, खूब ल्यांदा। वो तेल ल्यांदा, ल्याकर बालकां का लोट जाते, सो जाते, इनके पां का मालिश करदा। अपने बालक उसने इतने प्यारे थे, बहुत घणे, बहुत घणे थे अपने बालक उसने प्यारे। तो वे कुल मिला के छह छह जणा पढ़ाई लिखाई बड़े हो गए हुए हैं। अर वे ब्याह दिए थे, दिए बालक, छोरी छोरा सारे तीनों ब्याह दिए। अर ब्याह दिए, फिर वा उनकी बहू मरगी वा। छोरा बहू थे, वो अपना छोरी अपना घर बार की होगी। अर वो छोरे लागे कहने, "अरे तो काम कुम चल रहा है, किते बाहर चलो, बाहर रहेंगे जाकर ने।" बोला, "बाहर चल, हाँ भाई जी, बाहर चलेंगे।" चारों जने बाहर चले गए। चल, तैयारी कर दी उनने। बोला, "हाँ भाई, बाबू और?" बोला, "बाबू और?" बोला, "बाबू भाई, अपना बाबू तो रह लेगा।" फिर दूसरा बोल्या, "भाई, कोई बात नहीं, बिजनेस माड़ा मोटा जवान सै, अर रोटी आप बना लेगा, खा लेगा, आप बना खा लेगा।" बोले, "हाँ भाई, ठीक सै बात या।" उन्हें सुत्ते ने छोड़ के चली गई, चल पड़े, चली गई, अपना सामान सुमान लाद कर चली गई, रात ने लिकड़ गए। तड़की उठ्या, "हाँ भाई, या तो वार हो रही है, कोई से ने चाह पानी ती भी ना जगाया मैं।" ओ फलाने, ओ ढकड़े, ओ काले, रुके मारे, क्या ना कौन काला बोला था? ना बहू बोली, ना छोरे बोले। अते छोरे बोले। फिर वो उठ्या, देख्या भाई, अपना बाहर लिकड़ के देख्या भाई, घर में सारे हांड्या, कोई भी कोन्या। ना कोई सै, ते अपना बूझण लग गया, बोला, "भाई, म्हारे बालक देखे हो, कित गए?" बोला, "भाई, थारे बालक तो रात ने बाहर जा लिए, सामान ले थे अपना, कित गए हैं, बाहर गए हैं, अपना बैग टैची ले थे।" बोला, "अच्छा का?" एकदम धक्का लग गया, वो जाकर ने बैठ गया भीतर, बैठा रहा, पर लोट गया, गम सा खा गया। गम सा खा गया तो अपना वो फिर अपना तू धोरे एक और आया करे था छोरा, बालकां की जाणता पहला। बोल्या, उड़ै पढ़्या करे था वो कॉलेज में। बोल्या, "भाई, तू बालकां के जाण तै पहले की बात सही।" बोल्या, "भाई, तू म्हारै भी आ जा करे, हमारे धोरै रह लिया कर।" "ना बाबा, ना भाई, आ जा कर, तू मन्नै प्यारा लागै घणा, तू भी मन्नै बालकां की ढाल लागै।" बोले, "अच्छा खा, कोई बात ना बाबा, रह लूँगा कुछ दिन, कति तो रहंदा नहीं।" बोले, "ठीक सै भाई।" वो भी रहा था उन बालकां के जाण तै पहले। अत फिर वो वाए बात फिर आगी भाई, बालकां के गए पाछे रोटी पाणी तै कुण बणावै, कुण के करै, आपो बणा के लाग्या खाण। फिर उसके एक न्यू ध्यान में आगी, ओहो, वो आदमी आया था, वो छोरा, देखां धोरै जा, उसके धोरै हो के आऊं जाकर ना। अत वो बूझ्या तो अच्छा भाई, यो कित सै, किन गया, वो फलाणे गाम का था, यो नाम था उसका। बोला, "भाई, वो तो महात्मा बन गया ना, वो खोल रहा है अपना मंदिर, मंदिर में कीर्तन भजन कर रहा सै।" बोला, "अच्छा खा।" अब पूरी संगत आ उड़ै। गया, सहज बूझदा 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 पाए डगर गया। चल्या गया। आ तो कत भजन कीर्तन करा था उसने, गुरुजी, गुरुजी कर रहे। वो जो गुरुजी था, वो आदमी के जाकर पायां पड़ गया। बाबूजी, बाबूजी, बाबूजी कर रह्या। अर अपनी उठ के नै अर अपनी सीट पर तै उठ्या अर वो बैठा लिया। सब सहम गए, भाई यो के, गुरुजी नै यो के काम करया, अपनी सीट छोड़ दी अर यो आदमी बैठा दिया। और भी इतने बड़े बड़े थे आड़े बैठे थे, यो कारण के है? अतः फेर नै बोले, भाई ये आदमी क्यों बैठे हैं आड़े, जाओ अपने घरां। बोले ना, वो दिन चले गए। वो फेर आ गया अगले दिन, फेर आ गया ना, बोला, भाई तुम फेर आ गए, तुम जांदे क्यों ना? बोला, म्हारा गुरु जी कहेगा तो हम चले जाएंगे, ना तो हम इसका भजन कीर्तन सुनना आवांगे। बोला, ना, मेरा बेटा है यो, भजन कीर्तन कुछ नहीं, मेरे बगैर कुछ नहीं होगा। बोला, गुरु जी, यो के बात है? बोला, बता दूंगा भाई, वो ना कुछ टाइम दो मन्ने, और सारा सब कुछ राम राम तो हो जाएगा। बोला, अच्छा। उसे ऐसे जो टाइम बीतदा गया, तो वो अपना फिर छोटे छोटे बालक आन लग गए, फिर अटके कुछ कई महीने पाछे, 7-8 महीने पाछे। वो बालक आए, बाबा जी, हम आड़े खेल लें। अक आजा खेल ले। वो बूझ के ना खेलण लग गए। उन्हें इसा मेर भाव सा होया, उन बालकां तै उन्हें प्यार मोहब्बत कर ली। वाही बात याद है उसकै अपने बालकां की। दुखना बच्चे के पां के मालिश करया करे था, उनकी गेल्या खेल्या करे था। न्यूए लग गया खिलारी करण। अच्छा, न्यूए लग गया खिलारी करण। सै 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 और उसकी मेर बधदी गई। फिर बोल्या, और आदमी आ गए। बोल्या, भाई, वो गुरु जी, हम थोड़ा बहुत कीर्तन कर लें। हाँ, कर लियो भाई। फिर एक आदमी और ज्यादा बीमार सा आ रहा, वो दवाई भी दिया करे था, जो गुरु जी था, दवाई भी दिया करे था, जड़ी बूटी, और माणस ठीक हो जाता उससे। बोल्या, एक यो माणस आ रहा है, बोल्या, दवाई दे दे। बोल्या, मेरा बाबूजी कह देगा तो दे दूंगा। दे देगा? हाँ, दे दे भी भाई। बोल्या, मेरे बाबूजी को कह दे। वो बोल्या, भाई, कोई बात नहीं, अब कोई कहने की बात है, जो एक माणस बीमार सै, तो दवाई दे दे तू इसने। उन्हें रगड़ रगड़ के दवाई दे दी, वो ठीक हो गया। फिर वाही बात होगी उड़ै कने, और भी सहज पूरी संगत फेर होण लागी, फिर अपना बैठण लागी, ये भजन कीर्तन करण लागे, खूब जी लागण लाग्या उसका, मन बदल गया उसका। जब बात उसते पाछे थी, मन बदल गया उसका। ते अपना भजन कीर्तन करण लाग रहे। ते उसके बेटे बहू आगे, फिर दोनों छोरे दोनों बहू आगे, उसके बालक पोता पोती बूझदे बूझदे अपने आगे, किंग है? बोले, भाई, यो तो उड़ै रहवै सै। बोले, अच्छा। बूझदे बूझदे पहुँच गए। तो उनके हाथ जोड़े, पाँव पकड़े, बाबूजी, हमारी गलती होगी, हम तुम छोड़ के चले गए। अर बोले, चल घरां। किस जांगा, किसके घरां जांगा? हैं, तुमने तो काढ दिया था, ताला बंद करवा दिया था, ताला बंद कर दिया, बेच दिया था तो घर तो। और सुत्ते ने छोड़ के चले गए, मैं के लागूं थारा? मेरे कुछ नहीं लगदे तो भाई, मैं नहीं जांदा। बोला, ना बाबूजी, चाल। बोला, मैं तो कती नहीं जांदा, एक तलाक तै मेरा तो बेटा ही हो सै, और मैं नहीं जांदा, जाना पड़ेगा बाबूजी। वो पोते पोती लगे कहने, दादाजी चाल घरां, दादाजी चाल घरां। बालकां का लफा दादा पोता पोती कहने, उसका रहम आ गया, रहम आ गया। हाँ भाई, चाल पड़ूंगा। कित रहूंगा भाई, कित ले चालोगे? बोला, बाबूजी, इतने उड़े ले चालेंगे, जो सा अपने घर में। कौन से घर में? वो तो तुम बेच गए थे। बोला, ना, हमने उल्टा ले लिया। उल्टा ले लिया तो न्यू है अक अपना उसमें सामान सुमून वो करके ना म्हारा आपने लेण आए। और जो उड़े को है, हम बाहर जा रहे थे, उन जाला तो उड़े चाल। ना, अपने खुद के घर में रहूँगा मैं, मैं किते बाहर के नहीं जांदा। बोला, ठीक सै बाबूजी। अते वो जो छोरा जो महात्मा था, वो तो बोला, भाई चलूँ, मैंने बालकां धोरे भी देख लेंगे, जो आल करेंगे फिर आ जाएंगे उल्टा में। ले ठीक सै बाबूजी। वो अपने घर में आ गया, वो बेटे बहू पोता पोती नै लेकर अपने घर में आ गया। रहन सहन लागी सुथरे आला की सेवा पाणी के, दादा, म्हारी गलती होगी मेरे बाबू की, और आगे ये ऐसी गलती ना करें, ये गलती करेंगे फिर हम भी करेंगे इनकी गेल्या। जिस इन्नै तेरी गेल्या करया है, तो हम भी करेंगे दादा। इन्नै बाहर नहीं बैठा देंगे हम। और छोटे छोटे बालक वो न्यू कहवैं, और बालकां का लखावा रहा सै। बोला, भाई, बड़ी ज्ञान की बात करे बेटे। अच्छा ले, फिर जो गुरु जी था, वो जो छोरा बन रहा था गुरु जी, फिर उसकी कहानी आएगी। फिर वहाँ लागे कहने, बोले, या के कहानी थी गुरु जी, यो कौन था यो? हैं, आप तो नीचे धरती में लोटदे, यो आपकी बिस्तर पर लोटता, गद्दी पर बैठदा। बोले, इसके बेटे बहू ना यो सुत्ते नै छोड़ के भाज गए थे और यो बिंदल गया था। कोई बेटे बहू किसे के नहीं होंदे, सब धोखा दे जाए हैं। और मैं इसने अपना बेटा मान्या था, और मेरा यो पिता, मैं अपने पिता मान रहा सूं। या कहानी है। राधे श्याम।